वालेकुम दोस्तों, अॼु आयल हूँ असां कायदे आज़म रेजिडेंसी कराची में। अॼु ब्लॉग में ॾेखारींदासीं तव्हांखे कायदे आज़म हाउस म्यूज़ियम। अचो त अंदरि हलूं गॾिजी ॾिसूं। एंट्रेंस आहे, एंट्रेंस खां अंदरि हलंदासीं। साम्हूं आहे पाकिस्तान जो झंडो, हिते पार्क आहे। हितां खां हीअ आहे सॼो जो साम्हूं आहे गेट। साम्हूं गेट हाणे हितां खां हिन पासे आहे सॼो आहे भरिसां ई आवारी टावर्स, बिल्कुलु आवारी टावर्स जे साम्हूं आहे। आज़म हाउस म्यूजियम इनाग्रेटेड मोहम्मद सईद गवर्नर ऑफ सिंध 5 नवंबर 1991। Restoration revelation of Qaid Azam House Museum completed on 27th June 2018. गवर्नमेंट ऑफ सिंध की मेहरबानी सां हितां खां अॻियां आहे सॼो इहा आहे सॼो हितां खां इलेक्ट्रिक रूम ॿियो पासो आहे पोयां खां हिते जिते गाॾियूं बीठल आहिनि। अंदरि एक्चुअली अलाउड कोन्हे छो त रिस्ट्रिक्टेड आहे गवर्नमेंट जे तरफ़ां। हीअ कायदे आज़म जे ऐं फातिमा जिन्ना जे यूज़ वारियूं जेके गाॾियूं आहिनि उहे आहिनि। मुंहिंजी वन ऑफ द रिकमेंडेशन आहे दोस्तनि खे त ज़रूरु ॾिसनि। इहा भली जॻह आहे, उन दौर जो फैशन, उन दौर जो फर्नीचर सॼो हितां खां बैक साइड आहे, पोइ साइड आहे बिल्डिंग जी, सॼो घर आहे। आहे कार बीठियूं आहिनि हिन ज़माने में। जिनखे रिस्टोर कयो वियो आहे के जो कराची जो नंबर आहे 051759 कराची। जेको आहे अंदरि कोन ॾेखारे सघियासीं तव्हांखे, माज़रत आहे। पर जेको कराची में हुजे ज़रूरु ॾिसे। वेझो आहे अवारी जे साम्हूं आहे शारा फैसल आहे एंट्रेंस। हितां आयासीं, बिल्डिंग जो ॿियो पासो आहे, मथे फैन आहे। बेहतरीन लोकेशन ते उन ज़माने जे हिसाब सां, अॼु जे हिसाब सां बेहतरीन लोकेशन आहे। बेहतरीन त मौसम ॾाढो सुठो आहे। फाउंटेन ठहियो पियो आहे। फ्रंट आहे सॼो बिल्कुलु एक्ज़ैक्टली कायदे आज़म रेजिडेंसी में आहे कायदे आज़म होम म्यूज़ियम। विच ते फाउंटेन आहे।
ट्रेन से आयासीं ट्रेन से। उम्मीद आहे दोस्तो ही तव्हांखे ब्लॉग पसंदि आयो हूंदो। असांखे पंहिंजे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो। मिलूं था कंहिं ॿिए ब्लॉग में।